हाँ, वो आवत हंव। हाय, बन गे, बन गे वो। दे। एकर दिन में बने हे सारा। पापा कहाँ हे, दिखत नहीं हे? गे होही रे कोनो कोती घूमे बर। जानथस तो ओला फुरसत नहीं रहे दोस्ती यारी तेन ला। हाँ। ते खा ओला छोड़। अकेला कैसे करंव, खाय के मन करथे। जा। ए, सुन ना, माँ, एक कटोरी में साग दे तो। का करबे रे? ते दे ना, वो एक कन काम हे ना, दे ना। ए ले। मैं आवत हंव, आय। कहाँ जात हस रे? संबंध बना के आत हंव। या, कका, खाना खा डरे का जी? खात हन गा। हाँ, ए ले चिकन साग। एकर का जरूरत रहिस धनेश? एकरे जरूरत रहिस गा। ए दे सुक्खा दार भात में खाथस नहीं। एक फर इहू चीख लेना, मोर घर बने हे आज। त देख, आज मोर घर बने त मैं ला हूँ, काली तोर घर बनी त तैं ला देबे, हिसाब बराबर। तभे पर परोसी परम मित्र कहलाबो जी। हाँ, हाँ। हैं? हाँ, ले चल, ले खाओ, खाओ। ले जा का। ए कका। हाँ? कहाँ जात हस? अरे ढेर सारा मन आए ते कुकरी लेगत हंव गा। बढ़िया। ले, ठीक हे। हाँ, हाँ। अरे, एला अभी नहीं खावंव, उतार ना एला। दार भात में खाहूं मैं, टार, टार, बाद में खाहूं, इधर। काबर रे? अरे, कका ल कुकरी लेवत देखे हंव ओतका बेरा। ओ दिन मैं छोड़े हंव ना, आज मोर घर लाही, उही में खाहूं। अति यार, अति यार। पर घर के खाए चाटे ल कहि दे। हाँ, आते छोई मसाला डाल डरे, गुंगवात भी बढ़िया। धनेश, खाना खा डरे? अभी तो खांव का कह दे, नरसिस ले दार भात में खांव मस्त। बढ़िया। अरे तुंहर कटोरी। धो मांज के लाने। साग, साग, साग। अरे वो ढेर सारा मन हमर आ रहे इनका दूध।